बीनणी, थारो धणी है, पति परमेश्वर, फोन इज तो हलावे रियो। सासू जी, आ दांतड़ी इनोर वास्ते कोनी लीधी। तो कोई म्हारे वास्ते है? अरे सासू जी, मैं तो बाड़िया में जाऊं, धाणा वाढे न लाऊं। जणे बीनणी ठीक है, बाकी धाणा इज लाजे, परसों ही मेथी ला दी धाणा मंगाया जणे। इनमें म्हारी कोई गलती, धाणा मेथी दोई हरा हरा वे, फर्क कोई है? माँ वेरेला शहर री बीनणी। काकी सा, म्हारे बेटा रे ब्याह में जरूर जरूर पधारणो है। देखो, बुरो लागे तो हौ वगत लागे, मैं तो मुंडा माथे केवा वाली हूँ। सगी माँ ने भाई बैठा, विनों ने पत्रिका दीदी कि नी दीदी के बैठा ही राखो? काकी सा, लखण तो कोनी विनोरा कि विनोरे पत्रिका देऊं, बाकी मिनख दिखावणी तो करणी पड़ी और म्हारे गिनायतों में ही चोखो लगाणो है, जणु पत्रिका पी दऊं। आज सूरज कठीनू उगियो है, थने आज थारी माँ री किकण याद आगी? यो ले कार्ड, आणो है तो आज ही जे, म्हारे बेटा रो ब्याह है। वाह बेटा वाह, कार्ड यूं फेंक्यो है जो कार्ड नी दे, मने एहसान करे रियो ब्याह में बुलाने। अरे थू आ दांतलड़ी नीची कर, कठी म्हारे लगा दी। अरे हाँ हाँ, आ तो म्हारे हाथ में ही थी, वा रखूं मैं। भाई, थे मोरी इज्जत ना सही, इन कंकु पत्री री तो इज्जत करो। इनमें देवी देवता रा नाम लिखियोड़ा, फोटो मंडियोड़ा है, ने थे यूं फेंको रिया। तू शुक्र कर के थाने बुलावा ने आया हो, पत्रिका देवा ने आया हो, नी तो थारा लक्कड़ नी है थाने पत्रिका देवे। हाँ, और ब्याह में आ जीजो, थोड़ा चोखा कपड़ा पहन आजो, ने वो थारो मुंडो है नी, अने तो फेविकॉल चिपकान आजो, वटे आने म्हारी भूंडियो करजो मती। मोटोड़ी बीनणी म्हारे कदी सेवा कोनी कीधी ने, म्हारी तो यूं ने व्यूं ने, एड़ी बीनणी ने एड़ो बेटो ने, चिपकान आजो मुंडो, ने थोड़ा ढंग रा गाबा ने बीजा ने पहन ने आजो। हाँ माँ, अबे मिनकों ने कहती मती फिरजे कि म्हारो बेटो मने ब्याह में बुलाया कोनी, दो ही जणा आया हो पत्रिका देवा ने, आ दे दी पत्रिका, आ जीजो अबे। भाई, थे कोई कह रिया? थाने ठा है, किकण बात करो रिया थे माऊ? बेटा, इनमें इनी तो कोई गलती स कोनी, इनो दिमाग ही इतो ही से। अरे कटे म्हारी कोख हूँ एड़ा नमूना पैदा हो गया। मैं तो अन वसे विया ही नी रहता, बोंझणी रहती। एड़ा को सपूत म्हारा कपूत निवड़िया, कपूत। ए कोई पत्रिका री देवी देवता री मोन राखी के आदर करी, ए तो हगा माँ बापो रो ही नी राखियो है। बाप री सेवा ही नी कीधी, सेवा। जीवतो जीवतो कदी मिलण कोनी आया, मुंडो देखण कोनी आया, ने मरिया पसे आन के मोरो हक दो, मोरी प्रॉपर्टी दो ने मोरो हिस्सो दो। ए एड़ी औलाद है, ए पाणी ढोला नी कोई इनो आवीज्यो कोनी। ए एड़ी बीनणियो है जको हऊ ने रंडी रोंड केवे। फालतू री बातों मत करो, ब्याह है, ब्याह में आ जीजो, बुलावा ने आया हो। जेठाणी सा, मो कोई जीमण रा भूखा कोनी हो, है के जीमण कोई कदी देख्यो कोनी कोई। थारे पत्रिका देवा रा, थारे बुलावा रा तरीका देखो, यूं कुण बुलावे ब्याह में? थने ठा है, पांच तरह री तो मिठाया है, डोसा, पाणी पूड़ी, दही वड़ा, खमण, जलेबी, कई पकवान राख्यो, बढ़िया बढ़िया जीमण राख्यो। इन्होंने कोई ठा, 5 स्टार होटल में है, होटल में ब्याह, कदी देखियो ही नी भाई ये तो। बात करे, 5 स्टार होटल, बढ़िया बढ़िया जीमण। कुणे, ले चाल, अपोरे कोई पूरा ब्याह में इकलौतो मेहमान थोड़ी है जो इन्होंने कार्ड देवा में, इन्होंने मनावा में इत्तो टाइम लगाओ। हालो बीजा की कार्ड देणा है। हाँ, अब मिनकों ने कहता मत फिरजो, बुलावा ने आ गया, दो ही जणा आ गया ना, आ जीजो ब्याह में। ओके, ब्याह तो बढ़िया है, 5 स्टार होटल में। काली हो गया, म्हारी इज्जत के ऊपर कुछ है कोई? देख्या कोनी कोई? यूं केन जावे भाई? सुनो, गुलाब जामुन, रस मलाई, काजू कतली, घेवर, बढ़िया बढ़िया पनीर टिक्का ने शाही पनीर ने कढ़ाई पनीर ने वे कोई दही वड़ा, पानी पूरी, डोसा। हाँ, बात तो सही के है। तो अबे मनाओ सासू जी ने। माँ देख, अबे भाई तो है जड़ो ही है, आखिर तो भाई है, थारो ही बेटो है, अबे कपूत है तो ही न केड़ो ही निवड़ियो है तो ही बेटो थारो केवीजे, न अपो नी जावो तो मिनख भूंडा कई अपोने, कई के देखो बेटा न बींदणी बुलावा न आया तो ही ब्याह में कोनी आया, दादी रे तो हैंग बेटा नी बरोबर, पोता बरोबर ने मिनख तो हतरा बातों करी। माँ अपो तो ब्याह में हालो पा। ना, मैं तो कोई जाऊँ कोनी ब्याह में। आहा, कोई कोनी जाणो। यूं बुलावे ब्याह में, ने पत्रिका कुण देवे? घर में कोई पत्रिका देवीजे? हैं, अब कोई मेहमान है जो पत्रिका देवा ने आयो अटे। हाड़े ने फेंक बींदणी आगी, वादी में बाळ आगी। सासू जी, थे बात ने समझो, आपां नी गया तो वटे नी काजू कतली, रसमलाई, गुलाब जामुन कोई और ही चेपी। कोई? अरे सासू जी, मैं तो यूं कहूं कि आपां नी गया तो वटे डोयला कोई और ही हलाई, आपां री जगह कोई और बई, ने वडेरा ही कियो है कि आपां रा नी जगह कोनी जावा देणो, आपां रो पद नी जावा देणो, आपां रो ठोड़ तो आपां ने जान बेणो सीजे, तो पछे आपां जाओ वटे, नी तो दूजे ही से नी होंडी डोयला करी वटे। हाँ, यूं करो नी यूं करो, नी थोरी जगह थे बो वटे। नी तो जेठोणी कई हऊ वणाई, कई देराणी जेठोणी वणाई पूरा ब्याव में, नी तो हालो आपां आपां री जगह बो। बींदणी, बात तो थारी हासी है, आपां रो पद तो नी जवाणो सीजे। बाकी तू ही बता, वो बेटो मने यूं बोलने गियो, यूं कीकर जाऊं मैं? और तू यूं बता, अब वो ब्याव में तो जाओ पा, बाकी आपां रे चोखा चोखा कपड़ा तो है ही नी। अरे तो आपां रे ब्याव रो सूट पड़ियो है नी, वो पहर लीजो थे। ने मैं आपां रे ब्याव वालो वो घाघरो पहर दूं, कितो बढ़िया लाग रियो तो, थे बींद बणिया जण कितरा फूटरा लाग रिया था, वो ही पहर लो आपां तो। अरे थे दोई अबे कोटड़ वे गया हो, विण टाइम रा किता थाकोड़ा हता दोई, अबे वे कपड़ा थोड़ी आई थोरे। तो मैं तो मारे ना वो रातियो बुसट पहर दूं मारो। हाँ, वण में थे बैंड बाजा वाला लागो, ये बैंड बाजा बजावण आया यूं लागी। तो पछे को गाबा पहरो आपो? थे दोई कई बातों करो रिया? पहली बात तो आपो कोनी जाओ ब्याव में। सासू जी थे हमजो, आपो री जगह क्यों गमावो? वे तो है जड़े ही है, अपुन तो आपो री जगह बेणो पड़ी। हैं? पछे थार पोतरो तो थार वार वार जोई कि मां दादी आई, मां लाड कोड करी, मां काकू न मार काकी आई, हैं, मने परणाई न लाई, मारे लाड कोड करी। मैं कहूँ, अपो तो हालो पा, लई सोरो तो घणो ही सीधो है। हाँ बीनणी, पोता माथे तो मारो ही जीव घणो ही जावे। ए बेटा ने बीनणी मारा घणा खोडीला, बाकी मारो तो छोरो तो घणो ही हुईदो है। वेन तो कदी अठे लावी कोनी, नी तो आवतो जण तो घणो ही बोलतो, दादी दादी करतो फिरतो। तो अबे अपो हालो नी ब्याव में? नहीं बीनणी, मने वे शब्द याद आवे। मैं मारे नी जाऊं, मैं उने घरे कोनी जाऊं, उने थळे री पग कोनी रखूं। अबे कीकर मनाऊं ब्याव में जाणो। राम राम सा काकी सा। राम राम। बेटो आयो थारे कार्ड दीदो? दीदो कोनी, फेंके ने गियो छाती रे माथे। तो कोई आज जाऊं ब्याव में, कोई काल जाऊं, मरियो ने 3 दिन वे, मैं तो कोई जाऊं कोनी, थळे री पग कोनी रखूं। के आणो वे तो आज ही जो। काकी सा, बे है जेड़ो ही है, थारो बेटो है, उने घर में काम पड़ियो है, थे कोनी जाओ तो गिनायती कोई बातों करी। देखो हगी माँ बैठी है, भाई बैठा है ने वे छोरी देवता हंकी ने थे हमजो बात ने बे थे थोरी जगह मती गमावो, थे थोरो पद मती गमावो, ने थे थोर ब्याह में जान बैठ जो। भले हागे दन ही जाजो, बंदोली ब्याह में जाजो, बग जाजो। ये आया काकी सा, अभी ब्याह में जाऊं, चोखा चोखा जीमण जीमो। हाँ, थारी बात तो हासी है, बाकी वे शब्द मारे कालजा में लागे, मऊ कोनी जावीजे। हाँ, अब मारो भी वही फैसलो है कि जटे मारी माँ री इज्जत नी है, वटे मोने नी जाणो है। पर बेटा, नी जावो तो मिनख भूंडा कई, मिनख तो दोई पाड़े बोली। हाँ सासू जी, मैं तो कहूँ हालो अपो, ब्याह में तो हालो ही, जीमण क्यों छोड़ो? कोई? सासू जी, जीमण नाम आ गया, जगह क्यों छोड़ो अपो री, अपो रो पद क्यों छोड़ो, अपो तो जान बैठो अपो री जगह। हाँ, अबे तू तारो सोच विचार ने बता दीजे, जाणो है कि नी जाणो। अबे जो तू फैसलो लई वो ही सही रही, अब तो थार देख ले। ठीक है बेटा, काले तक सोचूं मैं, कोई वेवे जाणो के नी जाणो। अबे वो तो यूं केने गियो पो, पत्रिका ही दे दी है, मिनख तो दोई पाड़े बोली, बेटो बींदणी बुलावा नी आया, पत्रिका ही दी दी ने तो ही कोनी आया ने। अब कोई करूँ, मारो तो दिमाग ही काम नी करे। एक तो अटने मिनख न अटने बेटो न अटने मारो आत्मसम्मान है। इते मने खोटी कीधी, इती मने बींदणी भूंडी बोली, बेटो भूंडो बोलियो। मारो तो कालजो फाटे वे या शब्द याद करने। कीकर जाऊं, कोई करूं मैं।